हाँ? पिक्चर बिगाड़ना रहिस गाड़ी ला, हैं? का बनाना है वो? देख तो मोर स्कूटी कैसे बंद हो गई, चला। मैं तोला देखत हों, ते काबर टेंशन करथस? मोर काम देखाई तो है, देखो, बिगड़ जाथे तेला मैं बना लेथों पगली। देख ना पहली का चीज खराब हो, हाँ। तेला, अउ कतका खर्चा हे तेला बता। खर्चा? शैम्पू के 2 रुपया। तहाँ मोला कहाँ कहाँ घुमाबे? तोला? हाँ? तोला ना, तोला माँ कसम हनीमून मनाए बर ना गोवा लेगहूँ पगली। सही में? हाँ, गोवा लेगहूँ, बड़े बड़े मॉल लेगहूँ, तोला ब्यूटी पार्लर लेगहूँ, जेन कहिबे तेन खवाहूँ रे। ऐसे हवाई जहाज में लेगबे पर? अरे हवाई जहाज, ते रॉकेट में चल कहिबे, पैसा कमी हे मोर कर, ते जेमे कहिबे तेमे लेगहूँ पगली। हम तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना अब। लहर बुंदिया, लहर बुंदिया, लहर बुंदिया। अरे, एला का हो? हाँ? पिक्चर बिगाड़ना रहिस गाड़ी ला, हैं? राजेश ऑटो पार्सल। गैरेज में लेगना चाहिए गाड़ी, हाँ, पिक्चर बिगाड़ना रहिस बाहर। अबे जल्दी जल्दी बनाओ रे, कस्टमर के गाड़ी देना है, अतना समय होगे, कस्टमर मन चिल्लात हे। जल्दी जल्दी करो, जल्दी जल्दी करो। ए भैया, हाँ? ए भैया, ओए। ओती देख तो। कती देखों? ओती मन कोन आवत हे? कोन आवत हे बे? स्कूटी में ब्यूटी। ब्यूटी आवत हे? हाँ। अरे दादा रे, बे, ये धर रे। मोला थोड़ा आन दे ऊपर। तुमन अपन अपन काम में भिड़ो रे। बने कस ले रहिबे। हाँ। हाँ। ला। अरे, काय बनाना है वो? देख तो मोर स्कूटी कैसे बंद हो गई, चला। मैं तोला देखत हों, ते काबर टेंशन करथस? मोर काम देखाई तो है, देखो, बिगड़ जाथे तेला मैं बना लेथों पगली। देख ना पहली का चीज खराब हो, हाँ। तेला, अउ कतका खर्चा हे तेला बता। खर्चा? शैम्पू के 2 रुपया। अरे चल बतात हों भाई, हाथ पैर चले चलत हे ना। एक बोतल ग्लूकोज चढ़ा दूं, 150 होइस हे पगली, 150। अउ कोई प्रॉब्लम तो नहीं ना तोर शरीर में? बनाना मोला नहीं है, मोर स्कूटी हे। अरे स्कूटी बनाना है, मैं का सोचे हूँ, मोला बनाना है कि तो महूँ ठाड़ कुंवारो और बैरंग, तो स्कूटी बनाना है, ला ना खड़ा कर। मोला जाए बर ना बहुत टाइम होवत हे, ते जल्दी बना पाही। ते काबर टेंशन करथस, तोर गाड़ी छोड़ दे, स्प्लेंडर दे देथों मैं, सट सट चालू करबे, भाग जाबे। जल्दी बना, मोर सरगांव जाना है। हाँ, ले खड़ा कर ना, खड़ा कर ना, ले खड़ा कर। खड़ा कर। अब जल्दी बनावा ना। आवत रही थी रे। का हो गया? ए, बना दे। हैं? गाड़ी बना दे ना मैं। अउ गाड़ी बना दूं, दूसरा बना। साले ये खोटा हंस रे। मैं गाड़ी बनाना है मैं। हाँ, हाँ, चल, हाँ, जल्दी से बना दो। हाँ। मैं साइड में बैठे हूँ। हाँ। कितना बिल लगही ना? हाँ। टोटल काय काय सामान लगही तो फिर मोर से बता दे, आए? हाँ, हाँ, ठीक है? हाँ। चल तो भिड़ तो, दोनों भिड़ जल्दी से। हाँ। जल्दी बनावा। अरे, जल्दी तो बना रे। नहीं खुलत बे। नहीं खुलत हे, खोल ना रे। हाँ? खोल। तो साले बाडी बाडी दिखत हे बे, तो खोलल तक नहीं आ रहे। हाँ? हाँ, पियाथत मार। चल रे, हमला भिड़ा के भाग गए। कैसे भाई? होशियार मालिक है हमार। कैसे? है ना? सुन ना, कतेक टाइम लगही बनाए में? नहीं तो यही में बैठ ना, कहाँ जाबे? सुन ना, हाँ। एक आध डेढ़ घंटा लगही ना, तो मैं एक आध घंटा बाद आत हूँ, तुमन बना के रखा, ठीक है? ले जा, डेढ़ घंटा के तैयार। 1 घंटा बाद आ। हाँ, ले जा, जा। जल्दी बना, हाँ। हाँ, हाँ, चल। चल भाई, गाड़ी बन गई, मालिक ला बता देबो। ले चल। चल। चल भाई। अपन देखत रहियो। चल। बिल ला बाद में बनाबो। भैया, भैया, गाड़ी बन गे का? गाड़ी बन गे? हाँ। का का लगिस? टाइमिंग चेन लगे हे, क्लच प्लेट लगे हे। क्लच प्लेट, टाइमिंग प्लेट। बैटरी लगे हे एक ठो। एक बैटरी। दू ठो नट लगे हवे। मडगार्ड लगे एक ठो। एक मडगार्ड सिंगल। हाँ। एक ठो लगे। आइल पलटी होय हवे। कैस्ट्रॉल के। भाई बन के। चलो ठीक है। कैसे बलाए गा? तो टूरी के गाड़ी तैयार हो गए रे? हाँ। हैं? हाँ। अच्छा, काय काय लगिस? लिखबे का? हाँ। मोला याद है। हाँ? याद है। याद है? हाँ। तो बता ना बे। चल लिख। हाँ। एक ठो बेल्ट। हाँ? बेल्ट। एक ठो बेल्ट। हाँ। अउ? अउ एक ठो टी शर्ट। एक, आय? T shirt. अच्छा, बगल वाले। हाँ। T shirt. हाँ। बस हो गए? एक ठो जींस पैंट। एक जींस। हाँ। अउ? अउ का का लगान भाई रे? पायल। अच्छा, पायल। हाँ। अउ? अब 32 नंबर के सैंडलो लगाए हन। हाँ? 32 नंबर के सैंडलो लगाए हन। सिंगल लगाए ते दू ठन लगा? दू ठन लगाए हन। दू ठन लगा। 32 नंबर के सैंडल, हाँ। दोनों साइड में? हाँ। अच्छा, ठीक। चल जाओ, काम में भिड़ जाओ, चल। बिल ला बढ़ा लेबे, हाँ। अउ थोड़ा बहुत हमू मन ला। अबे साले, उहे तो साले तुहर मन के, अरे दादा, शाम को मिलही बेटा, शाम को, शाम को। हमला तो मझनिया पीना है यार, शाम के। अरे पैसा लेंगे रे, दे दूँ तुमन ला पगला। चल यार। जल्दी करबे। हाँ, हाँ, जल्दी। हाँ। दे तो साले, गोवा पिए साले, इसने सिंगल बाटू खेखाड़ू असन दिखत है। चल भाग बे। तो सही मालिक रही तो क्या मोटा है। चल, चल, चलो, चल, चल, चल। चल, मैडम आत होही, जल्दी से भेज। भैया, ए भैया। अरे रुक तो बे। हाँ, काय केस रे? तैं चमकाथस त मैं अउ अरे, का करेगा? उल्टा सीधा पैसा कौड़ी के सवाल रथे, दुनिया भर के असीन मशीन के का का कर से, का रेट लगाना है, अब बीच में सुन तो गा, अब ले सुना। सुन ना भैया, ओए। मोला कुछ पैसा के जरूरत रहिस गा। पैसा के जरूरत रहिस हे? अरे, बिलासपुर जाना रहिस हे गा। काबर रे? अरे, आजकल वो ये पिक्चर लगे हे गा, नहीं जानत गा? अच्छा, हाँ। मोर दोस्त मन जावत हे। ते काबर टेंशन लेथस रे? अभी पैसा ल काकर बर कमात हो? तोरेच बर तो कमात हो, दूसरा बर तो नहीं कमात हो। तो वो लंथन चकालत तो नहीं है ना? ते मोला इसने समझत भैया। चल, अब मैं आत हों त दे दूँ ना। मोला 1000 चाहिए। अरे, ते 2000 लेबे, लेबे पगला, तोरेच बर तो कमात हो रे। मोला 1000 के जरूरत। ले चल, मैं आत हों, दे दूँ ना। चल, ठीक है, मैं तैयार हो। हाँ, ले जा। ठीक है। हाँ। तो बन के का मोर गाड़ी है? ए, कुर्सी ला रहे हैं, मैडम मर रहे हैं। अरे, एक नहीं। कैसे, कैसे काम करवइया मन ला रखे हस भाई? बन गे, बन गे। हाँ, गाड़ी है तो बन गे है। हाँ। टोटल ओकर हो गए 1.5 लाख रुपए होइस बनौनी। गाड़ी बनौनी 1.5 लाख? हाँ, हाँ। का है ना, ओकर किडनी पूरा फेल हो गई से, दोनों साइड के हो गई से, तो दोनों साइड के एक किडनी चेंज करे हों, जो ओकर लिवर जो पाइप है ना, लिवर पाइप पाचन क्रिया वाले, मतलब पेट होल जाथे तेला हमन पाचन क्रिया कहिथन। तो का है, फोक फोक पोकत रहिस, असन पोकत रहिस ना, पोकत रहिस हे। ओकर इलाज कर दे हम, दूसरा वाले डाल दे। अउ ओकर जो कलेजी है ना, कलेजी एक तरफ से पूरा चोट लग गई से, काला मार पड़ गई से, ता है ना, ओकर अउ हल्का से ना, वो नोजल है ना, चूड़ी वाइसर वाले पाइप, 5 नंबर के पाना लगा के खोलेम ना, तो ओकर जो मल मूत्र है नहीं, एकदम भकरेन को साफ दे। हाँ। उहू ला पूरा फिनाइल डाल के धो दे। इतना गंदा हो गई इसमें गाड़ी है। पूरा स्मेल करत जैसे भौंक भौंक छूटत रहिस नहीं, कोई टूरी मन पाथे नहीं भाग के ले, ऐसे अनसुरहा अनसुरहा सेंट आत रहिस। तो मैं खुशबू वाले सेंट डाल दे हूँ। त टोटल 1.5 लाख होइस रे पगली। अच्छा सुन ना। ओए। सुन ना पहली। ये अरे रहा ना बोल ना, हाथ नाड़ी तक कुछ कुछ लगत रे। हाँ बोल ना। मोर जगह ना। हाँ। अभी ना। हाँ। 1.5 लाख पैसा नहीं है। हाँ। मैं है ना। हाँ। लायच नहीं हूँ अतका कन पैसा। त पैसा तोला कोन मांगत हे? अतरे बन 1.5 लाख दे दे कर, तोला जब जरूरत पड़थे ना, ते मोर घर आ जाए कर। अउ खास करके ना, खास करके ना, दोपहर में आए कर, भीड़ कम रहिथे रे मोर गुजगुज। अच्छा सुन ना। ओए। त तैं मोर मया करथस का? तोला मैं हा? हाँ? माँ कसम, इतना मया करथों, इतना मया करथों, ऐसे लगथे कि तोला पूरा रपोट के खप खप ले धरे रहन लगथे रे। सच में? सही में? सच कहाथों पगली। अच्छा, त ये बता, मोर लिए तैं का का कर सकथस? तोर लिए? हाँ? माँ कसम, खड़े खड़े अगर सूखा कुआं कूद के आत्महत्या कर ले कि मैं आत्महत्या करे बर राजी हों पगली। अच्छा, तो ओतका कन करे ल नहीं कहाथों। हाँ, हाँ। हाँ। त तैं हा मोला तोला? हाँ? तोला ना, तोला माँ कसम, हनीमून मनाए बर ना गोवा लेगहूँ पगली। सही में? हाँ, गोवा लेगहूँ, बड़े बड़े मॉल लेगहूँ, तो ब्यूटी पार्लर लेगहूँ, जेन कहिबे तेन खवाहूँ रे। अइसे हवाई जहाज में लेगबे पर? अरे हवाई जहाज, ते रॉकेट में चल कहिबे, पैसा कमी हे मोर कर, ते जेमे कहिबे तेमे लेगहूँ पगली। अउ सुन तो। हाँ, बता ना। एक ठन तोर नंबर ला दे दे। नंबर दे? हाँ, मोबाइल नंबर दे दे ना। हाँ। जल्दी कर ना। ए दे दे, नंबर ला लिख। अच्छा। सुन ना। बोल। रात में मोर फोन करबे। के बजे तब फोन? 10 बजे रात के मोर फोन करबे। 10 बजे? नहीं, 11 बजे। रोज करे कर, रोज करे कर, माँ कसम। ले ठीक हे, तैं मोला एक बार फोन करबे, तहां ला मिस कॉल देबे, तहां मैं फोन लगाहूं। अइसे का? बाबू दाई मन जागे रथे। अइसे का? वो सोही तहां मैं लगाहूं। ले चल, ठीक हे, जा तो सुना। मैं स्कूटी धर के जा। एक घाव किस तो दे दे, अइसे कर दे पगली। आह, अइसे लगत हे। वाह। हाय। देखत हस भाई रे, हमर मालिक ह कइसे करत हे? हाँ। हमन कहूँ आन के ला ना, एक ठक नट लगवाथन, त पैसा ले लगही कहिथे, त वो टूरी 1.5 लाख ला छूट करत हे। हाँ। हमर मालकिन ला बताबो। हाँ। अउ ए दरी ना, कोनो टूरी आई वीडियो बना के रखबो। हाँ। अउ मालकिन ला देखाबो, अउ कतको कन धंधा करथे तेला बताबो। हाँ। सब मोर पारे हे भाई। मैं घूमत रही हूँ, तब मत बता। हाँ, चलो, काम ला जल्दी कर, ठीक हे?